IMF में ॻाल्हियूं मुकम्मल। IMF तरफ़ां पधिराई जायदाद में चयो वियो आहे त मिशन चीफ नेथन पोर्टर जी सरबराही में पाकिस्तानी अमलदारनि सां मुआशी मामलनि ते ॻाल्हि ॿोल हकारी रही। वफ़ाक़ी हुकूमत सां गॾु सूबाई हुकूमत सां बि ॻाल्हियूं थियूं। हुकूमत अहिड़नि शोबनि ते टैक्स आमदनी वधण पुरज़मा थे जेके टैक्स न पिया ॾियनि। पाकिस्तान खे मौजूदा कर्ज़ प्रोग्राम जे हदफ़नि ते सख़्ती सां अमल दरामद जी ज़रूरत आहे। ॻाल्हियुनि लाइ पाकिस्तानी अमलदारनि जो रवैयो हौसलो ॾींदड़ इंतज़ार कंदड़ हो। ताज़ियूं ॻाल्हियूं IMF जी छमाही जाइज़े लाइ कई वियूं। वफ़द ईंदड़ साल 2025 जी पहिरीं छमाही में ॿीहर पाकिस्तान ईंदो। हुकूमत 1 जनवरी खां सूबनि में इनकम टैक्स लागू करण जी ख़ातिरी कराई आहे। मजमूई तौर ते ॻाल्हियूं आकारी रहियूं। हुकूमत पारां पेट्रोलियम शयुनि जा अघ बरक़रार रखण जो ऐलान। नाणे वारी वज़ारत नोटिफिकेशन मूजिबि ईंदड़ 15 ॾींहनि लाइ पेट्रोलियम शयुनि जूं क़ीमतूं बरक़रार रखियूं वेंदियूं। पेट्रोल जो अघु 248 रुपया ऐं हाई स्पीड डीज़ल जी क़ीमत 255 रुपया 14 पैसा फ़ी लीटर बरक़रार रहंदी। सिंध काबीना में फेरफार। मुकेश कुमार चावला ॿीहर वज़ीर बणिजी वियो। 2 सलाहकार में शामिल दोस्त मोहम्मद राहमू ऐं बाबू खान बहियो वरी वज़ीर जा सलाहकार मुक़रर। वज़ीर ऐं 2 सलाहकारनि जी शमूलियत बाद वज़ीरनि जी खातनि में तब्दीली कई वई। एक्साइज़ खातो शर्जील इनाम मेमून खां वापसि मुकेश कुमार चावला हवाले। शर्जील मेमून वटि ट्रांसपोर्ट ऐं इतलाक़ खाते जा कलमदान रहंदा। सईद गनी मुकानी इदारनि ऐं जाम खान शुरू आपाशी खाते जो वज़ीर हूंदो। ज़राअत रांदियूं एंटी करप्शन खाता मोहम्मद बख्श महर हवाले। मोहम्मद अली मलकानी लाइफ स्टॉक ऐं फिशरीज़ खाते जो वज़ीर मुक़रर। माहौलियाती तब्दीली ऐं कोस्टल डेवलपमेंट जा खाता दोस्त मोहम्मद राहमू हवाले। बाबुल भाई के बेलो ऐं झली तिबत खातो ॾिनो वियो। कची आबादनि वारो कलमदान से नजमी आलम हवाले। वॾे वज़ीर जे ख़ासि मददगारनि जी खातनि में बि फेरफार। लालचंद उकराणी खेती मामलनि बाबति वॾे वज़ीर जो ख़ासि मददगार हूंदो। सरफराज़ राजर समाजी तहफ़्फ़ुज़, कासिम शाह सीड़पकारी, राजवीर सिंह इंसानी हक़नि ऐं मंसूर शाहानी शागिर्दनि जे मामलनि बाबति मददगार मुक़रर हूंदो। उस्मान मंगोरजो जो ब्यूरो ऑफ सप्लाई एंड क्राइसिस बाबति ख़ासि मददगार ऐं अब्दुल जब्बार खान खुराक खाते बाबति वॾे वज़ीर जो ख़ासि मददगार मुक़रर। जुनैद बुलंद स्टीवटा ऐं सलीम बलोच पब्लिक हेल्थ बाबति ख़ासि मददगार हूंदो। CM इंस्पेक्शन टीम वकार मेहदी हवाले कई वई। नोटिफिकेशन जारी। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर चयो आहे त पाकिस्तान खे बि आलमी तकरार जो हिसो न बणिबो। अमुन लाइ पंहिंजो किरदार जारी रखंदा। पाकिस्तान हमेशह ग़ज़ाई लिबनान में जंगबंदी जो मुतालबो कयो आहे। पुरतशद्दुद ग़ैर रियासती अंसर रियासती सरपरस्ती में दहशतगर्दी आलमी सतह ते हिकु चैलेंज आहे। दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग में संदन अज़्म यकीन पुख्तो आहे ऐं दहशतगर्दी आलमी सतह ते समूरी इंसानियत लाइ गॾियल चैलेंज आहे। इतनो पखेड़ींदड़ दुनिया जे समूरनि दहशतगर्द तंज़ीमुनि ऐं प्रॉक्सीज़ जी पनाहगाह बणिजी चुका आहिनि। पाकिस्तान अफ़गान अबूरी हुकूमत खां उमीद थो करे त उहा पंहिंजी धरती इस्तेमालु थियण न ॾींदी। पंजाब जा मैदानी इलाइक़नि में अॼु बि कोहीड़ो ऐं स्मॉग जी लपेट। मुख़्तलिफ़ मोटरवेज़ ट्रैफ़िक लाइ बंदि। मोटरवे पुलिस तर्जुमान जो चवणु आहे त मोटरवेज़ खे अवाम जी हिफ़ाज़त ऐं महफ़ूज़ सफ़र यकीनी बणाइण लाइ बंदि कयो वियो आहे। कोहीड़े जे मौसम में शहरी ॾींहं जो सफ़र खे तरजीह ॾियनि। न्यूज़ हैदराबाद भरिसां पर दौरान मज़ामत पीरसन क़तल। 2 मरणी हथियार बंदल मोटरसाइकिल पर दौरान मज़ामत करण ते पीरसन जान मोहम्मद कीरियो खे क़तल करे छॾियो। गोली लॻण सबबि 2 ॼणा ज़ख़्मी। ॻणतीअ जोगी हालत में अस्पताल मुंतक़िल। सिंध TV नेटवर्क जे सॾ ते 1 दिसंबर ते मज़हबी भाईचारो असांजी सक़ाफ़त सिंधु दरिया संजी परिषद जे सिरे हेठि लंघियल सक़ाफ़ती जहाड़ो मल्हाइण लाइ तयारियूं जारी। कराची हैदराबाद सखर लाड़काणे में इत्तफ़ाक़ ऐं नवाज़ शरीफ़ जे मुख़्तलिफ़ शहरनि में धरती धई पुरजोश। सिंधी टोपी ऐं अजरकनि जे स्टालनि ते 30 सुघड़ कचहरियुनि ऐं मलाखनि जी बि तयारी। टने जाम जे स्कूल में लतीफ़ शनासाई ऐं सक़ाफ़ती तक़रीब। सिंधी गीतनि ते रक़्स। इसराइली ग़ज़ा ते बमबारी जारी। गुज़िरियल 24 कलाकनि में वधीक 27 फ़लस्तीनी शहीद के ज़ख़्मी। रफ़ीजिया जो चवणु आहे त शहीदनि जो मजमूई अंग 43,736 ताईं पहुची वियो। 17,210 ॿार बि शामिल। 1,03,076 फ़लस्तीनी ज़ख़्मी थी चुका। लिबनानी इलाइक़े करना में बि इसराइली बमबारी सबबि हीकर जा 5 ॼणा अजल जो शिकार। लिबनानी सिहत वारी वज़ारत जो चवणु आहे त शहीदनि जो अंग 3,445 थी वियो। 14,599 माण्हू ज़ख़्मी। इसराइली फ़ौज तरफ़ां ॾखण लिबनान में टीमूं ज़मीनी ऑपरेशन मुकमल करण जी दावा। पाकिस्तान ऐं ऑस्ट्रेलिया विच में ॿी T20 मैच अॼु खेॾी वेंदी। ऑस्ट्रेलिया खे 3 मैचनि जी सीरीज़ में 0 जी भेट में 1 जी सरसी हासिल।